दशरथ जी के घर से दुश्मनी रावण के ही कारण हो गई। जब राम 4 भाई के जन्म भई, 4 को दुल्हन जब अवतारी अयोध्या में, राजा बैठल बड़े सिंहासन पर, खूब खुशी के मुद्रा में, ये 4 गो बेटा 4 गो पतो। ये बात के तुलसी बाबा मानस में लिखत है। जब तेरा में ब्याही घरी आए, नवनीत मंगल मोद बधाए। रोज प्रतिदिन मंगल होता महल में। 12 वर्ष तक मंगल भइल पतो लो कैला पर। एवरा 12 दिन में 12 कर्म लग जाता। अब 12 वर्ष ले मंगल गीत। राजा बैठल बड़े राज दरबार में, सामने एगो आईना बा। आईना में राजा चेहरा देख के मुस्कुरा रहल बड़े। तो देखो तारे राजा दशरथ जी, ये माथा के जन मुकुट बा इतनी टेढ़ हो गई बा। लगले एने से सोच करे त कान के बाल एगो सफेद लौकल। त राजा अनुभव करे लगले ये कान के बाल के पकला के मतलब कि हमरा ये दुनिया के छोड़ देवे के बा। हर व्यक्ति के समय के अनुसार भगवान से कहे के चाहिए कि भगवान बहुत रखनी, अब हमरा के समय से चलते चिटके उठा ली, बोलते बतियाते उठा ली। अभी न ये चिपरी पाथो तारो आ तबो कहते जे काका भगवान के नाम लो जे मुक्ति हो तो कहते रे चुप रहो, चंपरा से ले आओ ना अभी एक ताल लौट दे। जिंदगी भरल तो धो दुखल लो, अब का करबे करा बधो चौड़ा बनबो। आदमी के समय आ जाओ तो भगवान से कहे जाइए हमरे के बोलते बतियाते कि बेटा पतो हमार सेवा ना करे। जब चलिए जाए के बाद मरे के बोलले बा तो चिपरी बात के कहे के मरे के हो ना तो बड़ी गजन होई। मौगी तो केहूंगा कष्ट काट ली काहे कि मेहरारू का हो। मेहरारू रोगा घर में आवेले तो 3 गो रूप धके आवेले। कवन कवन पहले जाले तब बहिन बन के जाले, अरे वो भाई बने के पड़ी। धीरे धीरे लड़किया रहते रहते नारी बन जाई तो सृष्टि करे लगी। आज या 3 दशहरा और बाउर हो जाई तब महतारी बन के क्रिया कर्म करे लगी। हम देखले बानी आखी से उहे मौगी माई हो जाए। कह जे हड़ियो में कली बाहर मत जाए बड़ी ठंडा बा। अब बेटावा तो कह जे ए जी पोक देता रहो नोटी वाला धर चढ़ दे मर जेबो। श्री रामायण यादव जी राधा किराना स्टोर के मालिक बानी, 200 रुपया दिल बानी। और किराना स्टोर के जो नाम बा वो नाम के हम अभिनंदन स्वागत और प्रणाम करता है। इतना नीमन नाम रुआ धैले बा। राधे किराना दुकान नवलपुर। देखी तो फिर 100 रुपया दिल बनी। कितना सुंदर किराना स्टोर का नाम बारात है। आए बरा जाई ना ये भैया मुर्गा के दुकान खोले बड़ सा लिख दिल बड़ सा शिव मुर्गा भंडार। माँ काली पीस भंडार, माँ काली झटका का दुकान। माँ काली के झटका दुकान होला। देवता के बोर्ड जी काहे लगोले बड़े काम करता रह दोसर नाम धरता भगवान के। ऐसे ही दुकान का नाम देखा राधे किराना स्टोर, यानी राधा कृष्ण के किराना स्टोर हो। अइबो तो कन्हैया के नाम तो एक बार धो लेबो। अब जान जाए राजा अनुभव करे लगले कि हमरा मर जाए के बाद। यही गान राधे किराना स्टोर के चाचा एगो लौड़ी रहे एगो दरबार में।
आ लौड़िया बेचारी झाड़ू लगावत रहे। वो झाड़ू लगावते लगावते चल गई राजा के महल में। जवना रूम में राजा के बिस्तारा रहे उमे चल गई। तो राजा निकल गए जे पोछा लगा दी। लौड़िया जब पलंग देखलस राजा के तकरस की बाप रे बाप, ए पर सुते वाला कितना भाग्यशाली हुई, ए पर कैसन नींद लागत हुई। बस झाड़ू लगाल का छोड़ के सोचलस कि तनी देखी तो कैसन लागता, बोंग ही लागल सुत गई। अब राजा कहले अपना नौकर से देखो अंदरवा गइल बे ई कब निकली रे। तो जाके देखो तलो नौकर लो तो वही पर लौड़ी सुतल बिया। राजा कहले के राजा के बिस्तारा पर लौड़ी सुतेली, पकड़ के दरबार में लाओ, कचहरी में लाओ और अनगिनत कोड़ा गिराओ। अब लागल लौड़िया के मारे लो, आ फच फच खून बिगतिया, आ जितने कोड़वा गिरे उतना लौड़िया हंसे। राजा को लेके रे ई पिटातिया तो काहे हंसतिया। राजा को लेके रोक, ए ते मार खाता रे तो तोरा पीरा ने के काहे हंसता रे। कहते जे महाराज सोचता नहीं जे 1 मिनट सुतला के ई सजा, आज जीवन भाई पर सुतता ओकर कौन सजा हो। हम तो 1 मिनट सुतनी तो ई सजा मिलल, आज जिंदगी भर पटाइले रहता हो जी जेन तो कौन मार खोई है। वो राजा वो दिन लात मार के जंगल धले ले। एक दिन के सजा हम राजाओं के ही देता नहीं तो हमार राजवा कौन हमार सजा। इस सब आदमी का अनुभव करे के चीज है। अब गुरु वशिष्ठ के लगे जाके कहले कि गुरुजी हमरा कानवा के बलिया देखी ना उजर हो गइल बा। तो गुरुजी कहले कि राजा चौथापन में तारा बेटा भइला, 4 गो बेटा पतो होइए गइले। अभी राजगद्दी अपना बेटा लोग के देख के जौन मारवा बचल बा, भगवान के कुछ भजन कर खाली राजगद्दी धरब। जौन काम कहल जाता नीतीश जी के जे 18 बरिस से बनल बड़ा भोटो पर से नौजवान के हाथ में दो तो नीचे कल जाओ, जो लड़का के सोच का बा फिर निमन ना करी तो जनता उतर दी। लेकिन हटब तबे ना, ई तो वेल्डिंग करा लेल बा, यही में कुर्सी है दर के हे समियाना में, दर के हे समियाना में खाली बराती बदलत तो दुल्हा हुए बा, बदलते लेके दुल्हावा ना। तयाज लालू काका हमार बनन खोलते की ना, दुल्हा बनी तो लड़कवा तो बनन खोलते की ना। हंसता ए नीतीश कुमार बुहोई। अब जानी राजा वहीले दरबार में कचहरी लागल, सबके बटोर ले आ घोषणा कैले कि सारा अयोध्यावासी सुन ले, काल अपना बेटा के हम राजगद्दी सौंप दे। अब लोग तो जयकार मना लगे कि राम जी राजा बने जाता रहे। महाराज की जय हो, जय हो, महाराज की जय हो, जय हो। राम राजा बनी है। अब पारजा लोग के अच्छा लागला, देवता लोग के खलबली मच गई कि अगर राम राजगद्दी धो लेता रहे तो राक्षस के मारी उतराज काज में लग जाई है। बस सारा देवता लोग बेचैनी बढ़ गई, चल गए सरस्वती जी के लगे, हे माई कौन उपाय करे कि राम राजा मत बनो तो काम घबरा जाई, राक्षस के मरी है ना तो हमने के दुख कहां से हो रहा है। कि हाथ जोड़ी अरे पूजी ले अरे चराना बा ए माता, सुनी ना बचाना बा। हाथ जोड़ी पूजी ले चढ़ाना काह देता लो बोलो राम जाति होए राजा काम सब होई बेमाजा। राम जाति होए राजा
सरस्वती जी ने अवश्य हुए काम करे जाना से देवता लोग के भलाई होई। अब सरस्वती जी चल देता रही आया के महल में प्रवेश कैली आ जाके लौड़ी के मोती मार देता रही कि लौड़िए के मोती मार ले हम कलंक काहे के लेवे जाए आ लौड़ी के बात रानी के कोई समझी है मनी है के कोई सजा के कही जे तारा बेटा का राजा नैखन बनाओ के कोई विरोध करी राम राजा ना बनी है राज राजे में रह जाए। अब सरस्वती जी के देखी ना देव तो लोग कमजोर के काल हो आ इतना जान ली बहुत हमार गार्जियन बाप दादा सभे बैठल बा एक दुनिया में राधे दुकान के मालिक कमजोर के काल कोबो दुनिया रहल बा कहियो राही ई प्रमाण बा कहियो रही जब से सृष्टि बा तो कमजोर के काल आज भी बरकरार बाड़े काहे कि पानी जब भी गिरेला त खाले में गिरेला आई आदमी के क्रोध बढ़ेला कब अपना से कमजोर देखेला एगो कमजोर गरीब लड़का अगर गलती कर देता थपरे थपरे मारता मुआइए बर्बाद लहसुन उखा लेता आ एगो बरियार आदमी अगर आ जाओ लहसुन उखड़ ले बा अगे भाई का उखड़ अरे नहीं बे तो जानतर जे एगो गिरा दियो ओकरा बाद हमरा गिराओ के मौका मिली ना एक बेर कोमा में चल जाए कोमा में चल जाए अब के कई के मती नहीं मारो के कई के मती ना मार के लौड़ी के मती मार दे डारी कमजोर के काल बाड़ी की ना ए सब बकरी जितना बाड़ी से राती का रोवेली सा बकरिया हां मैं तो दुर्गा जी आवेली कहली बकरी काहे रोता रुलू तो बकरिया कहली से एक मुहे जे दुर्गा जी तू तो दुनिया के माई हो एगो चिंटियों के तू माई हो ई बताओ कि लोग अपना बेटा के खुशी खातिर हमनिए के बेटा के थावे में काहे बलि चढ़ावता तो दुर्गा जी कहले जी हम का करी तोर भातारे बोका जावना के बपवे के रहनिया बाउरो जे ओकरा बेटवा के तइये भइल न होई ते मेमियाते रहेली अब भातार तो बोबियाते रहेला आ बेटा उजी कटाते रहेला आ कहला जे बेटा के भखौती भखले बानी दुर्गा जी कहली जी तू अपना बेटा के भारा में दूसरा के बेटा के काट दो इकाना वेद में लिखल बा आ चढ़ावे ला लो थावे में अब मसाला पिसाला इ लोग के घर ले जाके जंगल में फेंक दो चढ़ौला दुर्गा जी के आ पौला तू अब जब लौड़ी के मोती मरली तने और बार मैं भाई करके टेबल दे दी एल और वो वोल्टेज नहीं है मेरे गजन बड़ी भइल एल ऐसा डीजी के कबो मत बनवाए अब लौड़ी गई रानी के कई के लगे रानी एगो बात जानकारी में भइल अरुआ सवत के बेटा बिन राजा बने जाता तो कौशल्या राजमाता कहई है आ तू नौकर के माता कहई तू सुनी सुनी महारानी अबतिया साची कह तहरो राजा जी भइले अरे धोखा बाजे रनिया तहरो सैया जी कि राम के माई मरले बड़ी राजा जी के मतिया जौने जौने कहली रानी तौने करेले बतिया उ तो चलता रे चाल
तार बेटा गोइल बा ननिहाल आई अपने राम के बनई है अरे जुआरा जय रानी तहर सैया जी सोच ले अपन जान ले मेरे हुआ इतना बात जब सुनलस के कई तकलस की लौड़ी जबान पता न लगा जैसे राम वैसे भरत ते हमरा घर में विघ्न पैदा मत कर जो अपना रूम में जो किरानी बोले फाटका अरे बोले फाटका अरे सुने लौड़ी बात हमारा नहीं बोले फाट अरे सुने लौड़ी बात हमार तले अपनी भी उखाड़ खबू मार करो अपनी भी उखाड़ खबू मार करो जेकरे थरिया में खाए के ओइ में छेद करे के